ॐ वसुदेवसुतं देवं कंसचानूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अदसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं विलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं बर्हिपिञ्चावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उत्फुल्लपद्मभद्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् रुक्मिणीकेलिसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् श्रीवत्साङ्गं महोरस्कं वनमालाविराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णाष्टकमिदं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् कोटिजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति गोपनारीमुखाम्भोज भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे आभीरनगरी प्राण प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयवेत्तारं गोवर्धनधरं भजे व्रजस्त्रीविप्रयोगाग्नि निवारामहर्निशं महामरकदश्यामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं शश्वद् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भाव पौरकं पीतवाससं राजमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे ध्वजभद्रादिसच्चिन्न राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरभूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकम् इदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन स कृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानां सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्।